जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल विद्या राशि जी व्लॉग म। मैं विद्या आप मन के स्वागत करत हूँ मोर चैनल म। संगवारी हो, मोर वीडियो ला पूरा तक देखहू और चैनल म नवा होहू, नवा होहू नहीं, सबे झन नया ही हरो, त मोर चैनल ला सब्सक्राइब कर दुहू, लाइक कर दुहू, शेयर कर दुहू संगवारी हो, कमेंट जरूर करहू। और मैं अगर अच्छा वीडियो बनात हूँ तभो कमेंट करहू, अगर थोड़ा खराब भी लगत होही तभो कमेंट करके बताहू कि मैं कैसे ढंग के वीडियो बनाऊँ ताकि आप मन ला अच्छा लगे संगवारी हो। बने रहो मोर वीडियो मा, मोर वीडियो ला पूरा तक देखो संगवारी हो। अच्छा लगही तो लाइक जरूर करहू और नहीं लगही तभो लाइक कर दो संगवारी हो। तो मैं आ गे हूँ अपन रूम में और मोर ब्लाउज के काम थोड़ा से बचे रहिस हे, तो ओला भी मैं कंप्लीट कर लेता हूँ। और अगर कंप्लीट हो तो मैं आप मन ला दिखाऊँ कि मैं ब्लाउज कैसे बना, और कमेंट करके आप मन जरूर बताओ कि मैं कैसे बनाता हूँ। वैसे मैं सिखानी हरों संगवारी हो, और मैं काकरो से सीखे नहीं, मोबाइल से ही देख देख के सीखी हूँ। और अभी मैं बनात हूँ प्रिंसेस कट ब्लाउज, तो आप मन जरूर दिखाऊँ, बने रहो। आप मन देख सकत हो, मैं मास्टर जैसे ना टेप ला पकड़ के बैठे हूँ एकदम सिलाई मशीन में, कि एकदम प्रोफेशनल मास्टर है, सिलाई मास्टर ऐसे। बट संगवारी हो, मोला पता है 2 दिन हो गए ये ब्लाउज ला सिला सिला तो और कंप्लीट ही नहीं हो है। और मोर बच्चा आ गिस ना, ओकर वजह से और कंप्लीट हो ही नहीं पाइस, थोड़ा से बस बचे, थोड़ा से बचे हवे। जब भी मैं ब्लाउज बनात हूँ या कुछ भी कपड़ा सिलत हूँ, उल्टा पुल्टा ही सिलाई करत हूँ। कभी अस्तर ला उल्टा लगा डरहूँ, ये तो लेफ्ट के राइट, राइट के लेफ्ट, इतना परेशान रहत हूँ अपन खुद के सिलाई की वजह से, का बताऊँ आप मन ला। फिर जारी है, एक दिन अच्छा टेलर बन के दिखाऊँ। मोर वीडियो में आप मन ला मोर ब्लाउज कैसे सिले हूँ देखे बर जरूर मिलही संगवारी हो, और मोर वीडियो ला पूरा तक देखो कि कैसे बनिस हे करके, और कमेंट जरूर कर दू संगवारी हो, और सब्सक्राइब जरूर करहू। यही आप मन से विनती है, आशा है मोला संगवारी हो, आप मन जरूर मोर सपोर्ट करहू। रहो संगवारी हो मोर वीडियो में। इतना गर्मी, बरसात के दिन फिर भी पानी नहीं गिरे, इतना घाम, इतना घाम में नहीं, गर्मी के मारे परेशान हो गए, तो मैं लइका ही रहे। देख सकत हो कैसे कहाँ बैठे, मोर ट्राइपॉड ला पकड़ के ये बेचारा खेलत है, नहीं देखा, परेशान करत है, देखा। बोलो बेटा मम्मा। मम्मा। संगवारी हो, जब बच्चा छोटे रहथे ना, त लगथे कि जल्दी बड़े बाढ़े, जल्दी बड़े बाढ़े करके। जब बड़े हो जाथे, तो लगथे कि छोटे च रहतिस भगवान करके। इतना परेशान करथे मोर लड्डू मोर। ना बेटा, तो मोर ब्लाउज बन के कंप्लीट हो गई है, देख सकते हो। और ना मोला ना एमे थोड़ा से लेस के, मतलब लेस लगाना है ना, तो लेस मोर पास है नहीं, तो मैं जाहूँ ले बर आज, फिर लेके लगाहूँ, कंप्लीट होही फिर आप मन ला दिखाहूँ। तो यहीं तक है, और मोर वीडियो ला यहीं लास्ट एंड करत हूँ मैं। मोर वीडियो कैसे लगिस कमेंट में जरूर बताओ, और इस चैनल ला सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो।